बोली, साजन के घर जाणा सै माँ, हे रे मेरी तसल्ली कर दे। कि साजन के घर जाणा सै माँ, तू मेरी तसल्ली कर दे। और कहने लगी क्या कि जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ के धर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ के धर दे। साजन के घर जाणा सै माँ, साजन के घर जाणा सै माँ, मेरी तसल्ली कर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ के धर दे। ओ जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ के धर दे। हर माँ बाप का सपना होता है कि हम अपनी बेटी की शादी करें तो किसी अच्छे घर में, अच्छे खानदान में, अच्छे रिश्ते में करें। प्रेमी सज्जनों, लेकिन कहते हैं कि जिसका जितना बड़ा घर होता है, उनके उतने बड़े बड़े चोचले भी होते हैं। नू कहने लगी, माँ, तन्ने शादी तो मेरी अच्छे घर में कर दी, लेकिन सुन, उनके लिए के के सामान चाहिए। के कहने लगी, हाँ! दिखे बड़े घरां का, हाँ! हे री बड़े घरां का रासा री माँ। बड़े घरां का रासा री माँ। बहुत बड़ा भारा। हाँ। नू खेसी कर छोटी र बड़ी। ए खेस मंगा दे 12। नू खेसी कर छोटी बड़ी। खेस मंगा दे 12। हे रे 25 तिल मेरी कर दे माँ, आंगलियां की 18। अगड़ पड़ोसन देखण आवे, रंग लागे का न्यारा। अगड़ पड़ोसन देखण आवे, रंग लागे का न्यारा। तमने तो दिया दी बेटी ने। ए, तमने तो दिया दी बेटी ने। ए, तमने वो ईश्वर दे। ए, जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ के धर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ के धर दे। ओ, हो, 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 दिख बढ़िया बंदा। मेरा बढ़िया बंदर वाले मंगा माँ, बढ़िया बंदर वाले मंगा माँ। मेरे सेल चौबारा खातर। पीठ नारियल बांध दिए मेरे जेठ कंवार खातर। नारियल बांध दिए मेरे जेठ कंवार खातर। मेरे कंघा शीशा रुमाल तौलिया मेरे प्यारे देवर खातर। मेरे अपन खांडी का साड़ी बांध माँ बालम की यार खातर। ओ अपन खांड का साड़ी बांध माँ बालम की यार खातर। उस खाती के छोरे ने कह दिए, उस खाती के छोरे ने कह दिए, मेरे सोड़ सोड़िया धर दे। ओ जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ के धर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ के धर दे। तेरे माही रे माही मुंडेर पे तेरी बोल रहा। पति की, माँ, मैं चाहूं कि जब मैं अपने ससुराल में जाऊं तो मैं चाहूं कि तू मेरी खातर कम से कम बढ़िया बढ़िया से, कति सुथरे सुथरे से, कति एंडी एंडी से, कति पांच सात बढ़िया बढ़िया से मेरे लिए सूट बनवा दे, ताकि जब मैं अपने ससुराल में जाऊं और ये जो मेरे छोटे छोटे देवर बैठे हैं ना, ये मन्ने देख के नू कहें कि देख भाभी कैसी पटाखा वर्गी लग रही है। नू कहने लगी, माँ सुन, और सूट में मेरे लिए के के होना चाहिए, के के सूट में तू मेरे खातर लगवा दे। के कहने लगी भला? एक 500 का, एक 500 का नोट दे तू, मेरा बढ़िया सूट सिवाइए। उस खाती के, उस खाती के छोरे ने कह के ताली भी लगवाइए। ओ खाती के छोरे ने कह के ताली भी लगवाइए। मेरी सखी सहेली देखण आवे, माँ सारी चीज दिखाइए। मेरी सारी मन में राजी हूँ माँ, तू भी खुशी मनाइए। ओ सारी मन में राजी हो माँ, मेरे तू भी खुशी मनाइए। उस तेली के छोरे ने कह दिए, तेली के छोरे ने कह दिए, सोड़ सोड़िया धर दे। वो जो कुछ लेना देना से सब हाथ जोड़ के धर दे। जो किमे लेना देना से सब हाथ जोड़ के धर दे। अरे जो कुछ लेना देना से सब हाथ जोड़ के धर दे। साजन के घर जाना से मेरी तसल्ली कर दे। जो कुछ लेना दे से सब हाथ जोड़ के धर दे। जो कुछ लेना देना से सब हाथ जोड़ के धर दे। जब किसी की नई नई शादी होती है, कहते हैं कि शादी एक ऐसा शब्द है कि जिसकी भी नाम भी ले लो कि तेरा ब्याह है, तो उसके मन में लाडू फूट जा। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तू बड़ा गौर से सुन रहा है, तन्ने तो लाडू खा रखा है। ए जी, रांडा दिखे, ब्याह हो लिया आपका? हाँ। दो दो, नू कह रहा, दो दो लाडू खा रखे मैंने तो। प्रेमी सज्जनों, कहते हैं कि शादी शब्द ही ऐसा है। नू कहने लगी सोमवती, माँ, मेरी शादी होगी, आज मेरा गोणा है, लेकिन मन्ने बहुत डर लग रहा है, क्योंकि कहते हैं प्रेमी सज्जनों, पहले के टाइम पे हमारी माता बहनें कम से कम इतना लंबा, इतना लंबा, ताऊ जी इतना लंबा घूंघट रखा करती थी, कम से कम इतना लंबा। और इब तो धीरे धीरे इतना घूंघट हो गया, फिर इतना, फिर इतना, फिर इतना, इब तो आर पार, इब तो घूंघट है ही नहीं। पहले तो हमारे माँ बाप भी अपने बेटे को, अपनी बेटियों को बड़े अच्छे संस्कार देते थे कि अपने सास ससुर की सेवा करिए, अपने जेठ की बात मानिए, अपनी देवरानी की बात मानिए, अपने देवर की सेवा करिए। लेकिन आजकल के माँ बाप भी जी दिल्ली ओड़ के शिक्षा भी अलग ही देते हैं। नू कहेंगे, "ले ले लाडो फेरे, कि ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे।" प्रेमी सज्जनों, ऐसे संस्कार हो गए आज की डेट में। नू कहने लगी सोमवती, "माँ, मन्ने बहुत डर लग रहा है, मैं ससुराल गई, कदे मैं इतना लंबा घूंघट करूं और मैं कहीं गिर गई, पड़ गई, तो नू कहेंगे, देख, इसके माँ बाप ने इसने के सिखाई।" नू कहने लगी, "देख बेटी, डरने की तन्ने जरूरत नहीं है, सुन मेरी बात।" लास्ट बात के माध्यम से कैसे वो सोमवती की माँ के समझाने लगी और के कहने लगी, के बताया मांगे राम जी ने। हाँ! के 5-7 दिन, फिर 5-7 दिन सासरे में, 5-7 दिन सासरे में। नू ही डर ना हो सै रे। जाडे में जा, फिर जाडे में जा बैठ तसल्ली, गर्मी में मरना हो सै। जाडे में जा बैठ तसल्ली, गर्मी में मरना हो सै। मेरी नणद जिठाणी आगे चाले, उड़ै पाणी भरना हो सै। एडी दारी महा एडी दारी रे बूट मंगावां, गलियां में फिरना हो सै रे। एडी दार बूट मंगावां, गलियां में फिरना हो सै। फिर मांगेराम भाई ने घाल दे, मांगेराम भाई ने घाल दे। पकड़ के उतरा दे। जो कुछ लेना देना सै सब बांध जूड़ के धर दे। जो कुछ लेना देना सै सब बांध जूड़ के धर दे। अरे साजन के घर जाणा सै माँ, मेरी तसल्ली कर दे।